देवराज इंद्र किहिस, अब राजा कहत देरी हे, करत देरी नइ हे, तुरंत अपन जो भी विद्या हे, संगे संग गिस। नारद जी महाराज बइठे हे समाधि में, नारायण नारायण कहिके कहत कहत। और नारद जी के तपस्या ला, समाधि ला भंग करे बर हर प्रकार के युक्ति लगाइस। कामदेव एकर तपस्या भंग हो जाए, ये विचार करके जतका ओकर कर विद्या हे, जइसे हमर मन कर जतकी शक्ति हे, ओतकी कहीं चीज ला उठा सकथन। मान लो जाए मैं 56 किलो हूँ, अब मैं कहूँ 2 कुंटल ला मैं एके झन उठा डारहूँ कहूँ, एके झन, त फेर संभव नइ हे। अब उठाई डारहूँ तो ओतका ल बोहे के औकात नइ हे, काबर हमर मन करा बल नइ हे, ओतका बल नइ हे, नहीं गा। 2 कुंटल ला बोहना एके घांव, अब अइसे तो पूरा गांव बोही देथन, नहीं कथे, वो फलाना राम ह तो पूरा गांव बोही के रेंगथे जी, अइसे जी। अब गांव कोन बोही के रेंगथे? सरपंच अउ सचिव अउ ये दे नाल वाला। बोलिए सियावर रामचंद्र की जय। श्रीमान दादाजी श्री बैसाखू ठाकुर जी की ओर से भगवान श्री मर्यादा पुरुषोत्तम के चरण कमल में 20 रुपया अर्पित होहे। बोलिए उनकी जीवन भक्ति की जय, बोलिए उनके कुटुंब परिवार की जय। भगवान हमेशा वो दादाजी ला और दादाजी के चित्त वृत्त ला हमेशा भगवत राम कथा में, भगवत कथा में निरंतर जब तक सांस चलत हे जोड़ के राखे, मनोस्मृति ओकर भगवत चिंतन में रहय, अइसन विचार श्री विनायक करा संदेश पहुंचा दे हन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अब जतका आथे नारद जी महाराज ला, ओतका हर चीज करके देख डारिस। साम दाम दंड भेद, कामदेव का मजाल गा नारद जी के तपस्या कहीं एती ओती होतिस। जइसे माता जानकी के, माता सीता के स्वयंवर होइस नी, एती ल देखो न गा। हव, एती ल देखो, जादा झन नहीं होता, एती ल देखो, अंधियार में बइठे ते मन ल नहीं दिखत हन हमन। अब हमन हमर सवाद बर बइठे हन गा। अब बइठ गे हो, ते तहू मन सवाद ले लो। हव। बिना सवाद ले नहीं बने। काबर नारद के बिहाव होने वाला हे। हव। अब होही का नहीं होही ते बाद में पता चलही, लेकिन पीछू में बइठे तेकर हो गे हे, जेकर दू झन धर्म पत्नी हे, रिद्धि अउ सिद्धि, जेकर बर हमन रात दिन लगे हन कि हमर घर में रिद्धि रहय अउ सिद्धि रहय, धन घलो रहय अउ तन घलो रहय। एकरे बर तो जिंदगी भर कमात हन ना, हाय हाय हट्टा कचारी करत हन। आज नारद जी ह नाम रूपी धन पाहे, नाम रूपी, नाम रूपी मतलब हमर गुरुदेव भगवान कहाय सिरकट्टी वाला ह, सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर में झूलत हे राम। जे गांव जातिस ते गांव कहाय। मैं शायद मैं ह वो समय मतलब ज्यादा छोटे तो नहीं रहे हों, काबर 14 से 15 साल के बाद अभी गुजरिस हावे गुरुदेव भगवान ह। जे गांव जातिस ते गांव इही बात कतिस, सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर में झूलत हे राम। अब देखो, ओकर नजर में झूलय, काबर झूलय? काबर वो बचपन से गृहस्थ आश्रम में, गृहस्थ ल छोड़ के, गांव ल छोड़ के, दाई ददा समाज ल छोड़ के वो भगवान के तीर में चल दिस, तब ओकर आँखी में नजर नजर में झूले। और मैं एक बहुत सूक्ष्म बात हे, मैं गुरुदेव के साक्षी रहे हों, जानत हों कि बताथे, अउ वइसे भी कि एक समय में अमलोर, एक समय में, उही समय में, उही समय में वो छुरा म भी रतिस, उही समय में अमलोर में भी रतिस, अउ उही समय में वो कहीं और रतिस। माने वो एक रूप होके तीन ले चार जगह रथिस, लेकिन लोगन ल कोई ल आभास नहीं होय। और एक बस ही भजन कथिस का, सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर में झूलत हे। मैं अतका तारीफ करे हों कि आदमी चूल्हा में भात रांधत रहतिस या फिर अउ कहीं बूता करत रहतिस नी, सिरकट्टी वाला बबा आ गे कहिके वो भागत भागत जातिस ओकर दर्शन करे बर। ये तेज रहिस हे, काय के? नाम के। अउ ओकर कर काय रहिस हे धन? केवल नाम के। काकर? श्री राम के। बस उही धन में तो वो आजीवन वो चल गे, अउ आज देवता बन गे का गा, जगह जगह ओकर मूर्ति स्थापना हो गे। आज उही धन ल ना नारद ह पा हे, नारायण, नारायण, नारायण कहिके समाधि, अतका समाधि हे कटाकट। कामदेव, साम, दाम, दंड, भेद सब ल लगा डारिस। का मजाल, जैसे सीता मैया के स्वयंवर के धनुष, एक घांव 10,000 राजा उठाइस, तभू नी उठिस, टस नी होइस, ना मस नी होइस। वैसने ढंग ले भैया, आज नारद के घलो तपस्या का हे, कामदेव हार गे, गोड़ में सुत गे, ओकर दंडवत प्रणाम कर लिस, कथे मैं हार गेंव, हे नारद जी, मोला क्षमा करो, मैं हार गेंव। चरण ला पकड़ लिस। अउ कथे, कतको बड़ गलती कर रहा, कतको बड़ गलती कर रहा, अगर ते दंडवत हो गेस नहीं, शरणागत हो गेस, तोर मन में पश्चाताप हो गे, घर में झगड़ा झंझट हो जाथन, पति पत्नी में, दाई ददा संग में, समय के बाद, कुछ अनुकूल होए के बाद, अगर तोला एहसास हो गे, आभास हो गे कि वाकई में मैं हा दाई बाबू संग में करेंव ते गलत रहिस हे, अउ बिहनिया कुन ते सुत के उठ के पाँव परेस अउ कहे, दाई बाबू मोर से रात कुन ऐसे कर रहे हो, अउ कहीं होइस ते बात में दू चार ठन हो गेंव, मोला क्षमा करना मोर दाई, मोर माँ, मोर बाबू। का मजाल हे कही, जा रे भग ऐसे कहिके? कही नहीं कहय भाई, वो हर्ष से ही स्वीकार करही। ले ठीक है बेटा, रात गई बात गई। बोलिए सियापति रामचंद्र की जय। आज नारद जी महाराज ह घलो, नारद जी महाराज कर सुत के प्रणाम करिस ना, त आँखी ल अइसे खोल के देखिस ओतकी बेरा, ओतकी बेर ओकर आँखी अइसे बग ले उघरिस, कोन मोर पाँव धर लिस अइसे कहिके। हाँ, ओतका बेर ले ओकर चेत नहीं रहिस हे, वो पूरा नारायण में जुड़ गे रहिस एकदम। हाँ, अब नारद मतलब आप समझ जाओ, नारद याने वो समय के मोबाइल हरे। आज के जैसे मोबाइल हरे नहीं, आज के मोबाइल हरे, वैसने वो समय के नारद जी हा मोबाइल हरे, लेकिन ओकर नाम हरे ना अउ रद, जेकर बात कभू रद होने वाला नहीं है। अब के नारद, मैं नेताम कर लगाएंव, हेलो नेताम, कहाँ हस? त ये नारद ह बोलथे, घर में हावे, मैं छुरा म घूमत हों भाई, थोड़ा ऐसे। हव, त मोबाइल ह लबरा नहीं है भाई, मोबाइल में गोठियइया लबरा है। हव, तो जैसे ही डंडा सरन पर गे ना, डंडा सरन परिस, कोन हरे भाई मोर चरण में आके गिर गे हे? अब कैसन त्राहिमाम, क्षमा करो, क्षमा करो कहाथे। देखथे कामदेव, कामदेव बताथे कि हे नारद जी, मैं हा, मोला देवराज इंद्र ह, स्वर्ग के देवता ह, मोला किहिस हावे कि जा एकर तपस्या ला, एकर एहे ला भंग कर। हाँ, कुमारी खुशबू और कुमारी शकुन। गजानन की, एक बार बोलो गजानन की जय हो। जाने का ले तो एक बार बोलो। ये तुम्हार गांव के मन नहीं सीखे हे। हाँ। नहीं तो वो कथे नहीं, एक सिक्का लद्दी में ऐसे कथे, गणेश भगवान गद्दी में ऐसे, एक से एक। चलो तो गणपति बप्पा, गणपति बप्पा। काबर नारद जी हा अब सीधा कैलाश जवइया हे। का पता इही नारद जी हा अमलोर के संदेश ला धर के नारद हा जे बात ला अपन बताना हे, उही बात में हमरो बात ला बता दिही। देवसरक मन आ हे, अमलोर में सकला हे, अब्बड़ जोर जोर से तोर जय बोलावत हे जी गणेश भगवान, ऐसे के कहीं बता दिही त बात बन जही नहीं। जतका झन हन ततका झन बन जही। अंधियार में बैठे तिकरो बनही सटर दहा, अउ जे मन सटर मटर घर में खावत होही तिकरो बनही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो वो बढ़िया शांति से बढ़िया पूजा पाठ करो, भगवान ला जे चघाना हे चघाव, लड्डू चघाव, तुलसी चघाव, खीरा चघाव, जोंधरा चघाव, आनी बानी के चघाव, लेकिन चुपचाप चघाव। बोलिए गणपति बप्पा। अब देखो दाई ददा हो, नारद जी महाराज, नारद जी हा, नारद जी ला भारी क्षमा याचना मांगिस, किहिस कि मोला क्षमा कर दे नारद जी, मोला स्वर्ग के देवता राजा इंद्र ह कहे रहिसे, राजा इंद्र कहे रहिसे कि ते जा और नारद के तपस्या ला भंग कर, मैं आय हंव। इही करा हे ना कथा, इही करा हे ना का? हाँ। एक कन शांत रहो ना, नानचन हो, दीदी हो, ये बेटी हो, चुपचाप केहो नहीं, ले ओकरे सेती केहो नहीं, लड्डू चघाव, तुलसी चघाव, भोग लगाव, भगवान ला बढ़िया बढ़िया खवाव। तुंहर गांव गणेश भगवान भारी देहे पांव वाला हे, अब कोन जनी वो कतका कन खात होही, त तुमन चिल्ला चिल्ला के मत खवाव। हाँ, हमन ओकरे सेती हमर घर मन में छोटे छोटे बइठारथन। काबर ये लइका ला, एकर, ये लइका खाना कतका बड़ होही, कतका कन होही, ये अतका कन। ये लइका खाना अतका कन, अउ अतका बड़ गणेश भगवान ला बइठार के तुमन अतकी बड़ लड्डू खवात हो त। विचार करके देख लो भाई तुमन, ये सोचे के बात हे। बड़े आदमी के, यानी जवान आदमी के, अइसन होशियार आदमी के होशियार कांवरा रथे अउ आहार रथे। अब मैं देखे बर देखत हंव, ये डहन भगवान डहन नरियर बस दिखथे, खाए पिए के ओकर कहीं नहीं दिखत हे। चइघ गे हे खीरा, बेचारा सर्दी धरवाए के इरादा हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अच्छा, ले ठीक। हाँ, ठीक, ठीक। हाँ, एक झन एती तार लमा दे, एक दे। तो आवन बड़े भाव के साथ जुड़न, बढ़िया आनंद के साथ जुड़न। कथा आहे, नारद जी ला जइसे ही ओहा क्षमा याचना मांगिस, नारद जी ला जइसे ही क्षमा याचना मांगिस ना, त नारद जी ला अब धीरे धीरे ओकर हृदय में, मन में ना एक कनक ये हो गे, मैं कामदेव जीत दे हंव, मैं हा कामदेव जीत दे हंव, अइसे जीत दे। ये सोचे के लायक बात हे भाई, ध्यान से सुनो। ते हा जी फलाना बबा, बबा गो साफी वाला, गांव भर के मंडल हरस गा बैसाखू, अइसे कहीं नहीं, वो फूल जाही बबा। वो भले वो जाए के लइक हो गे तभो, अरे मैं गांव भर के मंडल हंव, अइसे फूल जाही नहीं। मतलब सब झन उसनेच कही तब ओकर नहीं होही गा, अरे वाह, मैं गांव भर के मंडल हंव, अमलोर भर के, अइसे कही। वइसने ना नारद जी ला, हे नारद जी, मैं तोर तपस्या ल भंग नहीं कर सकेंव, मैं डिगा नहीं सकेंव, कहींच नहीं कर सकेंव, मैं हार गेंव। अइसे किहिस ना, त नारद जी हा, मैं कामदेव जीत गेंव, मैं हा कामदेव जीत गेंव, अइसे हो गे ओकर मन में। त गुना भागा करे लग गिस अब। गुना भागा करे लग गे। कइसे? कइसे? अब हमन यहू केवट हे, महू केवट हंव, अब यहू मारने वाला हे, महू मारने वाला हंव, त नहीं, गुलाब के फांदा म आज कम फंसिस हवे, मोर में जादा फंसे हे, अइसे मैं सोचहूं नहीं वो दिन। काली मंगलवार हे ना, त मंगलवार के दिन हमर सगा के फांदा म कम फंसिस हे, मोर में जादा फंसिस हे, अइसे। हाँ। त अइसने ना, नारद जी महाराज ला जब क्षमा मांगिस कामदेव हा, कामदेव किहिस कि मैं अब हार गेंव, अइसे किहिस ना, त कामदेव हा एकदम मन में लड्डू फूटा हो गे, एकदम खुश हो गे। हाँ, मैं कामदेव जीत डारे हंव, मैं कामदेव जीत डारे हंव। अब वो गुना भागा चालू कर दिस, कोन कोन कामदेव जीते हे, अइसे किहिस। हाँ। त चारों डहर ला देखे अइसे, हाँ, कामदेव ल एके झन जीते हे, कोन हा? शंकर भगवान। वहू म जीते नहीं हे, वो तो सीधा राख कर दिस ओला। काय कर दिस? सीधा खाक कर दिस। आँखी, तीसरइया आँखी खोलिस, भर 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 जल गे, कामदेव राख हो गे, तब जीते हे। लेकिन मैं हा ना ओला टेंशन देहों, ना पेंशन देहों, तभो ले मैं जीत गेंव। तब फेर वो दिमाग लगाथे का, मतलब मैं कामदेव ल जीत गेंव, तब ओतका दिन ले नारद रहेंव, अब महूं भगवान बन जहूं, महूं हा भगवान बन जहूं। ये सोचतेच हे, अपने सोचत हे। देखो भाई, नारद जी ला घलोक मोह होहे, हमर तोर असन मोह हा तो इसने घेरे हे, लेकिन नारद जी असन ला घलो मोह होगे। का? महूं हा कामदेव जीत डारेंव, अउ ये चराचर भुइयां में या चराचर जगत में केवल एक झन जीते हे, वो हरे कोन? एकर सियान हे। काकर? गणेश भगवान के। एकर सियान बस जीते हे, अब ओकर बाद मैं जीते हों। बाकी फरक एके ठन बात के होत हे, ओकर बर बिहाव हो गे हे अउ मोर हा नी होय हे। नारद सोचत हे भाई उसने, हव, कामदेव ला जीत गे हों, लेकिन देख ओकर मन में अलग अउ यही चलत हे। तब वो का करिस, नारद जी महाराज हा एकदम खुश हो गे, खुश होए के बाद नहीं ओकर ले किहिस, ले भैया तोला क्षमा हे, ते जा अपन, अइसे कहिके कामदेव ला भेज दिस। अउ कामदेव घलोक जाके अपन देवराज इंद्र कर बता दिस कि अइसे अइसे होइस गा उहाँ, नी सकेंव, आखिरी में क्षमा मांगे महाराज, अइसे कहिके इंद्रदेव ल बता दिस कामदेव ला। अब एती जेकर मोह नारायण में रिहिस, कामदेव अपन क्षमा मांगे के बाद अब नारायण के जगह वोला माया घेर लिस। नारद ला, नारद ला। अब वो अपन आप ला तुलना करत हे भूत भावन भोलेनाथ से कि एक झन वो जीतिस, अब दूसरइया मैं जीते हों, ओकर बाद अउ कोनो नी जीते कामदेव ला। त चल, पहिली समाचार उही सुनाव, अइसे किहिस। अउ नारायण नारायण कहत कहत वो सीधा निकल गे कहाँ? कैलाश। अउ कैलाश में जाके कइसन ढंग ले होत हे, आवन एक भजन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। नाही तोरे सुरता हे मोरे राम, त मार दूहूं तोला मिस कॉल ला। जब मिले के मन करही, जब देखे के मन परही, मैं आहूं तोरे गाँव अवधपुर मा। आही तोरे सुरता हे मोरे राम, आही तोरे सुरता हे मोरे राम, त मार दूहूं तोला मिस कॉल ला। जब मिले के, जब देखे के, जब मिले के मन करही, मैं आहूं तोरे गाँव अवधपुर मा। जब मिले के मन करही, मैं आहूं तोरे गाँव अवधपुर मा। आही तोरे सुरता हे मोरे राम, आही तोरे सुरता हे मोरे राम, त मार दूहूं तोला मिस कॉल ला। जब मिले के, जब देखे के, जब मिले के मन करही, मैं आहूं तोरे गाँव अयोध्या मा। जब मिले के मन करही, मैं आहूं तोरे गाँव अवधपुर मा। आबे, आबे तैं हा बोल ना। आबे जब हिरदय म जय मोरे राम। आबे जब हिरदय म जय मोरे राम, बता देबे तैं हरिश्चंद्र ला ना। जब मिले के, जब मिले के, जब मिले के मन करही, मैं आहूँ तोरे गाँव अयोध्या मा। जब मिले के मन करही, मैं आहूँ तोरे गाँव अवधपुर मा। आही तोरे सुरता ए मोरे राम, आही तोरे सुरता ए मोरे राम, त मार दूँ तोला मिस कॉल ला। जब मिले के, जब मिले के, जब मिले के मन करही, मैं आहूँ तोरे गाँव अवधपुर मा। जब मिले के मन करही, मैं आहूँ तोरे गाँव अवधपुर मा। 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 बोलिए सियावर रामचंद्र की जय। आज नारद जी महाराज ला, कामदेव ला जीत डारेंव, ये विचार करके आज तेकर ले पहिली मैं हा जाके कोन ला बतावंव? नहीं, महादेव ह जीते हे, ओकर बाद मैं दूसरा नंबर के हूँ। लेकिन वो ह, महादेव ह जीतिस हे त राख करके जीतिस हे, खाक करके जीतिस हे, लेकिन मैं कहींच नइ करे हूँ, तभो मोर डंडा सरन परे हे। त सबले पहिली उही ल बतावंव। नारद जी महाराज अब नारायण के वशीभूत रिहिस तेहा, अब ओकर माया के वशीभूत होगे अउ नारायण नारायण कहत कहत सीधा चल दिस कहाँ? कैलाश। अउ देखो मोर दाई ददा हो, भगवान मन घलो भक्त के परीक्षा जब लेथे ना, तब बड़ उटपुटांग उटपुटांग लेथे। अउ वो मन ला अच्छा भी लगथे, अच्छा एकर सेती लगथे कि ये कहाँ तक आगे बढ़ सकथे। जइसे कहीं काम बिगड़ना रथे ना, काकरो काम बिगड़ना रथे, त एको कन नइ बिगड़े आदमी के काम। या कई झन ह अच्छा सोचे रथे ना, त ओकर से अउ कहीं ज्यादा अच्छा हो जाथे। हमन सोचे नइ रहेन आज एकर बइठबो कहिके। अइसे होइस कि बस 2 घंटा के बात हे, एती कलाकार नइ आहे, माइक नइ आहे, कैमरामैन नइ आहे, सब होही। चल, गणेश भगवान हे, हमर विघ्नहर्ता हे, जइसे भी होही, होही। कइसे गा? ये हरे नहीं आज के कहानी। पर मोर संत समाज, आज नारद जी महाराज ह सीधा गिस कैलाश, अउ कैलाश करा, कैलाश पहुंचेच नइ हे, पहुंचेच नइ हे कैलाश। अउ पार्वती मैया ह कहत हे, आज नारद भारी खुश दिखत हे जी, बहुत खुश दिखत हे। हव वो, काबर खुश नइ दिखही, कामदेव जीत के आत हे, अइसे जी। भगवान मन घलो भक्त के परीक्षा एन केन जइसने नइ तइसने बतात ना। एक झन ला नानचुर रही तेमे भगवान ह स्वयं दर्शन दे दिही, एक झन ला पूरा खटिया म पचत रही तब कहीं जाके अंतिम में दर्शन दिही। कृपा ओकर, ओकर दया। अब आज नारद ऊपर दया हो गे हे, त कहत हे, आवत हे वो, आवन दे, आवन दे। अब गिस नारद जी ह, नारद जी कथे कि हे महादेव प्रणाम, हे आदिशक्ति माँ जननी प्रणाम, अइसे गिस। बने बने, बने बने, बइठ, बइठ नारद, अइसे कि एकदम भोलेनाथ जी घलो एकदम खुश हे एकदम कि कामदेव जीत के आए हे, एकर मन में बड़े काम जाग गे हे अब, अइसे कहिके। वो जानत हे ना भगवान ह बहुत, काली का होही, आज का होही, अउ अभी का होही, तहू ल जानत हे। आदि अउ अंत के ओहा संगवारी हे। पर नारद जी नइ जानत हे कि महादेव ले बात ह पता चल गे हे। त नारद ला एकदम बने आसन दिस, बइठ, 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 बइठ नारद, तोरेच इंतजार रहिस हे। बता भइया, बड़ दिन होगे, ते दिखत लिखत नइ रहेस। हमी मन नी कथन गा, अभी संगवारी संगवारी संग रहेन त फलाना बड़ दिन में दिखे जी, अइसे कहिके, सब बने बने जी, अइसे कहिके, बने खावत कमात हो नहीं, अइसे कहिके, सब ला पूछ डारथन नहीं। आज वइसने गिस कैलाश में ना, त नारद जी हा फूले नी समात हे, अबक बताओं, तबक बताओं, कतका बेर बताओं, अइसे वाला। ओकर दिमाग ह एक कनक तो कहीं कन्हो डहान ले पूछतिस। हमन नारायण ला याद करत हन, त हमर बीच में बढ़िया श्री नारायण जी हा अपन डहान ले 51 रुपया श्रद्धा सुमन अर्पित करे हे। भगवान नारायण हा ओकर घर में लक्ष्मी ला बइठारे, रिद्धि सिद्धि गणपति ला बइठारे, धन संपत्ति से आनंद मंगल रखे, इही आशीष के साथ बोलिए उनकी जीवन भक्ति की जय। त नारद जी ह सोचत हे, बस अतकी सोचत हे, एक कनक तो ओखी लगा के कहीं पूछतिस, "कइसे जी, अब्बड़ दिन में आना होइस जी नारद, कहाँ कहाँ उठस बइठस, का खात पियत हस, कति डहन जात हस, कइसे हाल चाल?" अइसे अतकी तो पूछे। ओकर मन में खुदुर बुदुर होत हे, "अबक बतातेंव, तबक बतातेंव, मैं कामदेव महूं जीतेंव गा, हमन नी कथन, अरे, तिही अच्छा नइ ले हस मोटरसाइकिल, हमू चलाथन, ते 100 म चलाथस त हम 110 में कूदाथन।" बोलिए सियावर रामचंद्र की। अरे नहीं उसने नेता, अरे भाई आजकल हिजगा म चलत हे दुनिया ह। हाँ, हिजगा, हिजगा के मारे भलवा खाए कथे। अब कोन जनी दादा हिजगा के मारे कइसे भलवा ल खा दिही ते। फेर खा देथे भाई आजकल। हाँ। फलाना एक मंजिल के बनाइस त महूं दू मंजिल के बनाहूं साले, देखे जाही, बोली। अइसे हे आजकल। हाँ, वो बोर कराइस त महूं बोर करहूं अइसे। भले ती करजा के मारे लदा गे, चुंदी झर्रा। हाँ, ये हे दुनिया भइया। नारद जी हा सोचते थे, एक कनक तो कतिस, "कइसे जी नारद, कथी कथी डहन आथस जाथस, का हाल चाल?" अइसे कहिके बस अतकीच खोजत रहिस, ततकीच बेर किहिस गा, माता पार्वती अउ महादेव हा एकदम मुस्कुरात, "कइसे गा नारद, कहाँ आथस, कहाँ जाथस, कहीं ठउर ठिकाना नइ हे, का का चलत हे, का का करत हस?" "हाँ, बस, बस, बस महाराज, मैं इहीच ला कहत रहेंव, कइसे मोला महादेव कहीं नइ पूछत हे।" नारद तो एकदम खुश, हाँ। नारद जी हा एकदम खुश कि अब पूछिस मोला महादेव कहिके। अब ये विचार करके वो सोचथे, अब बताना चाहिए। हाँ, जेकर मन में ना अति उत्साह रथे नी, ते ह बफले चला धरथे। हाँ, तोला खाहूं, अइसे कथे नी, देखे भी नी, झांकी में खाहूं, अइसे कथे नी। हमर बेनी काका फिंगेश्वरी वाला, हाँ, वो खाए चाहे मत खाए, लेकिन रात भर दर्शक ला खा देथे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, लेकिन ना, अब बस अतकीच ला खोजत रहेंव कि नहीं महादेव, सब बने बने हे, लेकिन एक ठन ई डहन ले आवत रहेंव, त एक ठन बात ला गोठियाहूं, अइसे कहिके मन में विचार रहिस, अइसे कथे। "अच्छा, का बात जी?" अइसे कि महादेव पूछत हे, "का बात?" माता पार्वती घलो कहि दिस, "अब्बड़ खुश दिखत हस गा, गौक किन एक मन में लड्डू, हव, अतेक खुश हस ते ह, का बात हे भाई, बता ना," अइसे कि नारद जी ला पूछथे महादेव हा, अउ पार्वती मैया हा, तहन तो एकर खुशी के ठिकाना नहीं हे दाई। दुनिया के संहार करने वाला मोर दाई ददा मन पूछत हे, अब तो बताए चला लागही। अउ वो बताए चला आहे ना, दूसरा चीज बर नहीं आहे। आज महादेव करा नारद ह घूमे फिरे ल नी गे भइया, वो ह, वो अपन बात ल बताए ल गे कि मैं अइसे करे हंव। हाँ। तहान नारद ल पूछिस ना, तब उसने किहिस, "भगवान, त मैं हा आजेच काली बात हरे, अइसने जावत रहेंव ऊपरे ऊपर, एक ठन डोंगरी देखेंव, एक ठन पहाड़ देखेंव, खुल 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 मस्त झरना बहत हे, ओकर के फूल पान, प्रकृति ल देखेंव, जंगल ल देखेंव, बढ़िया लागिस, उही कर चुमुक ले बइठ गेंव, जतका होहे नी अभी पीछू डहन गा, कथा कहे हन, हाँ, वो घटना ल पूरा बताइस। उही कर बइठ गेंव, नारायण, नारायण कहा समाधि में बइठ गेंव, समाधि में बइठेंव, तहान एती इंद्रदेव ह घबरा गे, कहीं इंद्रासन मत मांग ले, कामदेव ल भेजिस, कामदेव ह काम, दाम, दंड, भेद सब ल मोर ऊपर चलाइस, कहींच नी होइस, आखिरी में सुत के मोर पांव परिस, मोला कथे, "मैं हार गेंव, ते जीत गेस, अइसे किहिस गा, अइसे कथे एकदम, मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे, अइसे कि बताइस फट ले ओला। अरे बाप रे, अब देख, महादेव घलो के एको कन होशियार नइ हे। का कहत हे, देख, देख ना नारद, ते ह मोला बताएस के बताएस ना, अब दूसरा ल मत बताबे, कोनो ल मत बताबे। उसने किहिस भाई, एमे लिखाय हे, हम दोहा चौपाई नइ पढ़त हन, सीधा कथच कथा ल कहत हन, आप अन्यथा मत लू। महादेव ह किहिस, देख, मोला बताएस नेताम, हाँ, बस जान डरेस नहीं काय के हे, हाँ, तेला कोन्होच ला मत बताबे, नहीं बाद में लफड़ा हो जाही। त वो का सोचत हे, वो का सोचत हे नारद ह? देख, अपन कामदेव जीतिस ते जीतिस, अब मैं कामदेव जीते हों, त एला सहे नहीं जात। कोन सोचत हे? नारद ह। नारद के मन में चलत हे ये बात ह कि अपन जीते हे, मिहिच बड़े रहंव, मिही ह देव के देव का महादेव कहांव, सब देवता सबसे बड़े कहांव, अब महूं जीते हों जी, बस भगवान बने बर एक ठन चीज कमी हे, अइसे कि वो सोचतेच हे, पर ये मोर बढ़ती ल देख के हे ना, मोला दबाए के कोशिश करत महादेव, वो मनेच मन गोठियावत हे महादेव के आघूच में बइठ के। महादेव किहिस, भाई, ते मोला बताए ते बताए नारद, लेकिन दूसरा ला झन बताबे। नारद जी दिमाग नहीं लगा पाइस। महादेव किहिस तेला, कथा आगे बढ़ही तब तहूं मन ला समझ आ जाही। लेकिन नारद जी ला किहिस ना, ते वो बात ओला समझ नहीं आइस, हजम नहीं आइस। वो ये सोचिस कि ये अपन बड़ाई ले ज्यादा मोर बड़ाई हो जाही कहिके मोला कहत हे, दूसरा कर झन गोठियाबे। पर असल बात तो इही हे, यहू कामदेव जीते हे, महूं कामदेव जीते हों, महूं भगवान बनहूं परमानेंट। ये दे, हाँ। जइसे कई झन नइ कथे गा, फलाना घर 20 एकड़ जमीन हे या 40 एकड़ जमीन हे, एक ठन ट्रैक्टर हे, त कहीं गांवेच के एकाध झन हुसियार चंद ह कहीं ओतकी अकन जमीन अउ दू चार ठन ट्रैक्टर ले डारही, त वो सोचही नहीं हे। देख, ओकर घर जाके बइठ के गोठियाही, महूं ले हों जी फलाना दाऊ, अइसे कहिके तब वो दाऊ ह कही, देख भाई, ते ले डारे, खेत खार ले डारे, ट्रैक्टर ले डारे दू ठन, मोर ले जादा होगे, तभो ले ते काकरो कर मत बताबे, अइसे कही। काबर ते ओला कइसे कमा हस, कइसे सकेले हस, का करे हस, तेला ते जान, अउ दूसरा ल मत बताबे। दूसरा ल बताबे मतलब कतका बेर पीछू डहन आगी लगही, तेकर ठिकाना नइ हे। हव। त अतकी समझाइस ओला, किहिस कि ते ह ना, मोला केहेस त केहेस नारद, अउ कोनो ल मत बताबे। हव भगवान, अइसे किहिस, तहन अइसे अपन झर्रा झुर्री था, कोई बात नहीं, अइसे किहिस त ओकर बाद वो सीधा नारद जी महाराज ह फेर निकल गे, उहां ले निकल गे। ओहर मन में कई ठन बात जी, ओकर कई ठन, कई ठन अइसे, वो मोर, मैं ह कामदेव जीते ते में निशा थे, आज अतका बड़ उपलब्धि होगे, वो काकरो कर मत गोठियाबे कथे। अब जानथस ताय, हिचका के मारे उही कथे नहीं, भलवा खाय कथे, तइसने वाला बात। अब वो सीधा अपन फेर सोचत हे, कहा का करों, कइसे करों, का करों, कइसे करों। अब ये सोचते सोचत वो ह सीधा क्षीर सागर चल दिस अउ नारायण कर गिस। कैलाश ले सीधा लक्ष्मीपति करा, ओकर निवास स्थान में जाय बर निकल गे। अउ कइसन ढंग ले निकले हे, आवन एक भजन। बोलिए सियापति रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। अरे है ना कस कस कस्तूरी खोजे, अउ जंगल जंगल भटके गा। अरे राम समाए तोरे अंतस मा, अउ पथरा मा माथा पटके गा। अनपढ़ के बदकट्टू होगे, अउ लिख लिख के ईंट। ये शब्द म जादू हे भाई। का आज के लइका मन पढ़ पढ़ के बदकट्टू होगे, अउ लिख लिख के तोर ले ज्यादा आजकल तोला इसने भोंदू बना दी। त का? अरे पढ़ पढ़ के बदकट्टू होगे, अउ लिख लिख के ईंट। अरे सार बात ला नइ जाने बाबू, रहि गेस ढीठ के ढीठ। अउ कथे का, अजी एक मंत्र जपते रहो, राम राम श्री राम। अजी एक मंत्र जपते रहो, राम राम सिया राम। एक मंत्र जपते रहो, राम राम सिया राम। अरे जीतोगे तुम जीवन का, जीतोगे, जीतोगे तुम जीवन का, वंदे हर संग्राम। चलो, जे मन हा एकर बइठ के सुनत हो, अंधियार में रहत, मुंधियार में रहो, आगू में रहो, पाछू में रहो, एक घाव जयकारा होना चाहिए। मैं कहूँ जय जय सीताराम, त तहू मन ला कहना है जय जय श्री राम, ठीक है ना? अरे जीतोगे तुम जीवन का, जीतोगे, जीतोगे तुम जीवन का, वंदे हर संग्राम। जय जय सीताराम। सब भात खाए रेंग दे, बाकी मन नहीं। मैं तो कहे हूँ, जे मन लट्टू म आघू म बइठे हो तहू, चौरा म बइठे हो तहू, पाछू म बइठे हो तहू, दुकान डहर बइठे हो तहू, अइसे नहीं है कि इहीच करके मन रामायण सुनत हे, चौरा म बइठे हो तहू मन सुनत हो। जय बोलाए चला लागी अउ बड़े भाव के साथ के लागी, अजी एक मंत्र जपते रहो, राम राम सिया राम। एक मंत्र जपते रहो, राम राम सिया राम। कष्ट तेरे मिट जाएंगे, सुख जीवन में आएंगे, सुख जीवन में आएंगे। स्नेह अगर लग जाएगा, राम दया बरसाएंगे, राम दया बरसाएंगे। हर करता जा सब काम प्रभु का, करता जा, करता जा सब काम प्रभु का, सोच नहीं अंजाम। जय जय श्री राम। अजी एक मंत्र भजते रहो, राम राम सिया राम। एक मंत्र जपते रहो, राम राम सिया राम। राम नाम का पत्थर फेंका और समंदर पार किया, और समंदर पार किया, और समंदर पार किया। वानर सेना ले जाकर अजी शत्रु का संहार किया, शत्रु का संहार किया, शत्रु का संहार किया। अरे महिमा राम की थी और प्यार, महिमा राम की, महिमा राम की थी और प्यार, वानर आए काम। बप्पा मोरया। अजी एक मंत्र भजते रहो राम राम सिया राम। एक मंत्र जपते रहो राम राम सिया राम। अरे जीतोगे तुम जीवन का, जीतोगे, जीतोगे तुम जीवन का बंदे हर संग्राम। अजी एक मंत्र, अजी एक मंत्र भजते रहो राम राम सिया राम, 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 राम राम सिया राम। बोलिए सियापति रामचंद्र की जय। नारद जी अभिमान में फूले हे। नारद जी ह कामदेव ला जीते हों कहिके, अउ एती महादेव ह कहि दिस कि ते कोनो ल झन कबे जी, मोर कर केहेस ते केहेस, अइसे कहिके ओकर दिमाग घूमत हे। कई झन करा न माँ चीज ह जादा पलपला जथे नी, त चीजे म आदमी ह धनबइहा हो जथे। ये शायद जानत हो। कई झन ह जादा विद्या हो जथे ना, जादा ज्ञान हो जथे, त वहू म आदमी ह पागल हो जथे। कई झन ह जादा एकदम बने नेतागिरी म आ जाही ना, त वहू बइहा जथे। मतलब हिसाब लो भई आप, अति से कोई प्रगति नहीं है। लिमिट में रह, हद में रह। हव, जतका बड़ बाढ़े से ओतकीच बड़ कपड़ा पहिनबे, उपराहा पहिनबे, ढका जाबे। हव, भले आजकल के पहिनई ओढ़ई बात अलग है, पहिली आदमी हा एक ठन धोती में चल जाए। हाँ, वो बबा बइठे रहिस इच कर ना, बैसाखू बबा उच ल पूछ ले, आधा धोती नहातिस त आधा धोती पहिनतिस, आधा धोती कांचा त आधा धोती सुक्खा। अब आदमी करा नहीं, आदमी करा दर्जन दर्जन पैंट शर्ट, देखबे त कहीं ठिकाना नहीं है। कति दहन चिरा है, कति दहन का पहिने है, कनिहा म हावे का नहीं है, कोई ठिकाना नहीं है। आदमी पहिली वस्त्र ला वस्त्र समझे, अब तो आदमी ह वस्त्र ल नहीं अउ कोइलथे। हाँ, ये सभ्यता हो गे भाई। हजार भर के लुगरा पहिने रही, कपड़ा पहिने रही, देखबे ते बता नहीं सकत। हाँ, लइका मन ह घलो, जवान मन घलो, 500, 1000 भर के मोबाइल लेहे, सॉरी, पैंट लेहे, आधा लतका ल कटवात हे, एक बित्ता ला, माड़ी कर ल अलग चीरत हे, टांग कोती ल अलग चीरत हे, ए का हरे बाबू कहात हे, तब डिजाइन ए कहात हे। पहिली तन ढांके बर कपड़ा नहीं मिले, अउ अब तन ल ढांके बर कपड़ा तो हे, पर अब आदमी ल अपन चरित्र ल ढांके के साधन नहीं मिलत हे। अउ साधन हे भाई, राम ला सब मानथे, ध्यान रखू ना ये बात ला, राम ला सब मानथे, लेकिन काम काकर करथे? काकर करथे गा? रावण के। हाँ, जे रावण ला मारे बर सुग्रीव, नल, नील, जामवंत, लक्ष्मण, राम, हनुमान, अउ ओकर संग में 18 पदुम वानर सेना थर्रा गे, ओला हमर गांव समारू बुधारू मन इसने मार देथे। अउ एक साल नहीं, हर साल। कैसे का बेंजो वाला? हाँ, एक साल नहीं, हर साल मारथे। अउ ओतको म पूछत हस नहीं, कहाँ गे रहे हो गा दसरा के दिन? रावण मारे ला। अच्छा, ते रावण ला मार डारे जी, अते तोपचंद, बाप रे। भगवान ह एके घांव रावण ला मारे बर 32 ठन कांड़ ढीलिस। आपके समारू बुधारू मन एके ठन कांड़ में ला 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 ला, बम बइठे गए। लेके बेच देथे ओकर बोटी में। अउ कहत मैं रावण को मार दिया, ऐसे कहिके। अब 1 घंटा बाद देखो ही रावण असन घूमत रथे। बोलिए सियावर रामचंद्र की। याने आदमी ह राम ल तो मानथे, लेकिन चरित्र करथे रावण के। ये हे। हाँ, आज नारद जी महाराज घूमत फिरत, घूमत फिरत, वो ह घूमत फिरत, घूमत फिरत चल दिस क्षीर सागर में, क्षीर सागर में अइस ना, तहन लक्ष्मी मैया घलो जानत हे, नारायण घलो जानत हे। शंकर भगवान जतका जानथे, ओतकी अकन नारायण घलो जानथे। वो तो दिन भर अइसे देखे रहो नी, मोबाइल में देख के, अब भी खोल के देख लो, अइसे मार बड़ जान सांप में अइसे बइठे रही, आँखी मूंद के लक्ष्मी धीरे धीरे चरण दबात हे। हाँ, वो समय के लक्ष्मी, अब के लक्ष्मी मन के बात अलग हे दादा। अब के लक्ष्मी मन ह नी चरण दबाए नहीं, तुही दबा दिही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, सांझ के कहीं ते गाड़ी निकाल, मैं बतात हों, दिन भर गाड़ी घर में हे, सांझ के कहीं गाड़ी निकाल, कहाँ जात हस? चाबी दे, चाबी दे। हाँ, तान भले जा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, भगवान हा नहीं, भगवान तो नहीं, सरकार हा कर दे हे नहीं। थोर बहुत हमरो इज्जत ला तो बहुत अच्छा बात हे। काबर? राशन कार्ड ओकरेच, हाँ, सेप्टिक घलो ओकरेच हे, घर हा घलो ओकरेच नाम के आवत हव आजकल, अब चालू हो गए हे भाई। हाँ, अब कहीं जमीन के नाम घलो ओकरेच हो गे त, तहन नहीं हो गे? हाँ, आमा ल खा अउ पानी ल पी, बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ। बस उही बस बाँचे हे। मैं तो कथों 2023 में नहीं भाजपा जीत जाही नहीं, मुख्यमंत्री बन जाही। अउ कहीं कहि दे रमन सिंह हा आधा रात के, हाँ, 2024 में महिलाओं को जमीन का वसीयत, कागजात, हस्ताक्षर, स्टाम्प पेपर सब ओकर नाम अइसे कहि दे नहीं, बताओ, बाबू जात मन नहीं, 1 रुपया चौर के पुरता नहीं रही, बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, नीत रहेगा गौ। हाँ, पर का करबे भैया, नारी शक्ति महान हे, नारी शक्ति महान हे, अउ नरवा शक्ति जावत नरवा डहर। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, माता पार्वती अउ नारायण महेश कर ले निकले के बाद अब लक्ष्मी अउ एहे कर पहुंचे हे। लक्ष्मी अउ नारायण कर पहुंचे हे ना, त पूछत हे, अउ पूछत हे, "कइसे जी नारद, अब्बड़ दिन में दिखे गा?" अइसे कि फेर उसनेच बात का एमे लिखे हे, "रुख बदन करि बचन मृदु बोले श्री भगवान, तुमरे सुमिरन ते मिटई मोह मार मदमान।" भगवान रुक्खा सुक्खा एकदम मीठा वचन बोलत, का कहत हे मुनिराज, हे नारद जी, तोर स्मरण करके काम, क्रोध, मोह भाग जथे। तोर नाम ले से सब अभिमान खतम हो जथे। भगवान ह वोला कहत हे, देख, भगवान ह, ध्यान से सुनहू दाई ददा हो, काबर कहानी में ही होथे। अगर गुरु हमर कहीं ज्यादा बड़ाई करत नहीं, त ये समझ ते चना के झाड़ में चढ़ गए बाबू, कतका बेर पट ले टूटही चना के झाड़ ह, तेकर कोई ठिकाना नहीं है। हाँ, तोर गुरु हे अइसन तोर भगवान कहत त। अब हमी चलो कहि दी, नेतामे चलो, नेताम के सियान कहि दी, "बेटा, बड़ सुंदर बजाथस रे, एक नंबर बजाय रे, तुंहर यूट्यूब में भारी लाइक मिलत रे," अइसे कहिके, तब वो ये फूल जही नहीं, अउ ये फूल के कही नहीं, त जान ले ओला गिरत देरी नहीं है। काबर पिता पिता होथे, पुत्र ह पुत्र होथे। ये चर्चा चलत हे अभी। नारायण के पुत्र कोन? यूं मानो ओकर भक्त कोन? नारद। अब नारद जी ला कहत हे कि तोर नाम ले ले माया मोह सब कट जथे, त इहाँ माया मोह तुही धरे हे। एक झन कर गे हों त तो बात ल मत बताबे किहिस, फेर कोन जनी यहू बने हाल चाल ल पूछी भगवान ह त तो बने हे। और देखो भाई साहब, दुनिया के प्रकृति के नियम हे, आदमी कर कहीं चीज ज्यादा होथे ना, मैं केहों ना, कहीं चीज ह अति से ज्यादा होही ना, मतलब कहीं ना कहीं ओकर चलई में, गोठियई में, मिलई जुलई में फरक हो जाथे। हाँ, तोर कर बने धन संपत्ति आगे नहीं, तहन ते ह तोर थैली ल पहिली ले अइसे हाथ डार देबे, दे, थोड़ा अटियाहा सन अइसे खड़ा हो जाबे, दाऊ आ दो, हाँ, अइसे नहीं। हाँ, अभी च हमन रामायण वाला ना, त अच्छा अच्छा रामायण वाला ल ते पूछ ले फोन लगा के, "बाबू, हमर गांव में गणेश ठंडा होही गा, परन दिन के हजार में आथो?" अइसे कहिके, "30,000 दोगे?" हाँ, खाली नहीं हन भाई, "30,000 दोगे?" अइसे कही। ओतकी चुरा सुन के ते कबे, "30,000 में त हमर गांव नाच हो जाही रे, पाँव परत हन दादा।" कहो गा सिया राम भजो जी। मोर संग कहो जी, सिया राम भजो ना। मोर संग कहो जी, सिया राम भजो ना। ये दुख पीरा बिसरा लो, ये मन मा दिया न जला लो। सब दुख पीरा बिसरा लो, ये मन मा दिया न जला लो। मोर संग कहो जी, सिया राम भजो ना। मोर संग भजो जी, सिया राम कहो ना। अमरैया कस जूड़ छाँव मा मोर संग मिलके गा लो। पानी पियव राम सागर मा दुख पीरा बिसरा लो। अमरैया कस जूड़ छाँव मा मोर संग मिलके गा लो। पानी पियव राम सागर मा दुख पीरा बिसरा लो। नवा भक्ति अउ नवा ज्ञान बर, नवा भक्ति अउ नवा ज्ञान बर जुलमिल सबे कहो। मोर संग भजो जी, मोर संग कहो गा, सिया राम भजो ना। मोर संग कहो जी, सिया राम भजो ना। राम लहर एकर लहर मा फूलो फलो हरियालो। महानदी अउ अरपा पैरी तन मन ला उजरालो। राम लहर एकर लहर मा फूलो फलो हरियालो। महानदी अउ अरपा पैरी तन मन ला उजरालो। कहाँ जाहू बड़ दूर अयोध्या, कहाँ जाहू बड़ दूर अयोध्या, पापी हे तरो। मोर संग कहो जी, मोर संग कहो गा, सिया राम भजो ना। मोर संग कहो जी, सिया राम भजो ना। ये दुख पीरा बिसरा लो, प्रभु राम से लगन लगा लो। ये दुख पीरा बिसरा लो, प्रभु राम से लगन लगा लो। मोर संग कहो गा, सिया राम भजो जी। मोर संग कहो गा, मोर राम भजो ना। मोर संग कहो जी, सिया राम भजो ना। मोर संग कहो जी, सिया राम भजो ना। सिया राम भजो ना। सिया राम भजो ना। ये मोर संग कहो गा, सिया राम जपो जी। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अच्छा, नारद जी ला ला, ला, ला। ये, आ, हा, हा। अब न मेरे राम, मेरे रघुवर, अब न मेरे राम, मेरे रघुवर। हृदय में बसाया तुमको, मन में रसाया तुमको, हृदय में बसाया तुमको, मन में रसाया तुमको, देर ना लगाओ प्रभुवर। सोचेंगे तुम्हें प्यार करें कि नहीं। अब न मेरे राम, मेरे रघुवर। हे, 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 ला, ला, ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अच्छा, कोन अइसे लइका होही जे अपन दू-दी झन हे, हमर मन के कके झन रहय, लेकिन रात दिन हमू मन चलत रहन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। कोई अइसे औलाद नहीं होय जे कहय कि हे पिताजी, हे पापा, हे डैडी, मोर बर बिहाव कर दे। पर नारद जी कहत हे कि भगवान, मैं कन तोर करा गोठियाए बर तो मोला बेहे लागत हे थोड़किनी। अब कइसे करही भई, गोठियाए बिना बने नहीं। हव, कोनो तो नहीं हे। ओ समय कहाँ रहिस जी, एती कोती बतइया। अब तो बड़ा कन नारद हो गे, गांव गांव नारद। हव, अलग अलग पारा म अलग अलग नारद। हव, हाँ, पहिली एके झन नारद रहिस जी, अब हर गांव नारद पाबे। वाह, ओ फलाना, वाह, ओला कथा जी, वो नारद हे भइया। है? टूरा के तान का मन में पाबे, टूरा के मन का, वाह, वो फलाना कथे, वो एक नंबर के नारद, हाँ। मतलब समझ जाओ कइसने नारद, एती के लवोती कर दिस, तीसरइया लड़त मरत हे। पर ये नहीं होय भैया, ये अपन जुगाड़ बनावत हे। का? मोरो हो निषाद भंवर हो जाए। नारद जी किहिस कि हे भगवान, हे नारायण, हे नारायण, मोला एक ठन समस्या आ गे हे। समस्या के कारण शील निधि के बेटी विश्वमोहिनी नाम के कन्या, ओकर संग मोला विवाह करना हे। अब बताओ भाई, एकर दिमाग लगाए के बात हे। आदमी गाड़ी मांगथे, पैसा मांगथे, कौड़ी मांगथे, पर एकर का मांगे हे पता हे का? कि हे नारायण जी, हे नारायण जी, हे प्रभु, मोला तोर हरि रूप ला दे दे, अइसे किहिस। का किहिस? हे प्रभु, मोला तोर हरि रूप ला दे दे। अउ हरि के मतलब दू ठन होथे, हरि एक ठन उही नारायण, अउ हरि मतलब बेंदरा, वानर। हरि मतलब वानर और हरिच मतलब नारायण। वो मांगिस कि मोला तोर रूप दे दे। अब बताओ भाई, गणेश भगवान वाला पंडा हो, बने बने तुंहर सकल सूरत हे, मैं कहूँ मोर चुंदी चक गे यार, मोला बर बिहाव करना हे, मैं कन बिलवा बानी खों, तोर चेहरा ल मोला दे दे कहूँ फबही। अब कइसे देबे ले बता, हैं? ये थोड़े हरे, बाहुबली थोड़े हरे, जेमे लगाए रही तहन ओ पहाड़ में चघ जही। वइसने हरे नहीं हे, हैं? वो मुखौटा में कोन हेबे कहिके देखे बर। पर नारद किहिस कि मोला तोर हरि रूप ल दे दे। किहिस कि ठीक हे, जा, तोर कल्याण होय, अइसे कहि दिस अउ भेज दिस। अब फेर चल दिस भैया, उहाँ एकदम हरि रूप पा के वइसे कहिके। एवमस्तु किहिस नहीं नारद ल, नारायण ह, एवमस्तु, जा बाबू, तोर कल्याण हो जाय, अइसे किहिस ना नारद जी ला, तहन एकदम अबक तबक गिस। अब मैं एकदम फटाफट, अब तो विश्वमोहिनी मोरेच हे, स्टाम्प पेपर में लिख के दे दूँ, आहा दे। हाँ, काबर नारायण, मतलब वो समय ओतका कोई स्मार्ट नहीं रहिस, एकदम स्मार्ट के क्वालिटी विष्णु जी, जेकर कर लक्ष्मी बैकुंठ में बइठे हे। अब के गांव गांव में स्मार्ट, हाँ, एक पाव पीही तहन वो ओवर स्मार्ट। जी, अरे मुझसे बात करते हो, मैं कौन हूँ जानते हो, अइसे कहते, सुने हो नहीं? हाँ, अइसे अइसे हे। पर भगवान के रूप ल धर के गिस, अउ गिस, ओकर बाद भैया, ओकर बाद जाए के बाद देखथे, एकदम भीम ह जइसे आगू में बइठे नहीं, भीम ह गा पांचों पांडव में खाए पिए वाला कार्यक्रम रहे ना, तो भीम सबसे आगू में बइठे, सब बने बने चीज पहिली मोला मिले, ओकर बाद बांचही तेती खही, अइसे कहिके। तइसने ना नारद ह घलो हरि रूप पा गेंव कहिके, नारायण रूप पा गेंव कहिके का करिस? हाँ, एती ल शील निधि के बेटी यही विश्वमोहिनी हे, एकदम फर्स्ट में बइठ के चमचम ले एकदम अइसे। एकदम हरि रूप पाहों कि भगवान रूप पाहों कहिके एकदम खुश हे। वोला का बना दे रहा हे? लाल वाला बेंदरा, लाल वाला। हो, जे नरसिंह नाथ हे मन में देखे हो तुमन, लाल लाल बेंदरा ला अइसे अइसे करत रथे। हो, माकड़ी बेंदरा। हाँ, वइसने बना दे ओकर रूप ला। अतेक खिखौना दिखत हे। अब उही में ना, उहीच में दू झन, अब शंकर भगवान के दू झन भृंगी अउ श्रृंगी आ रहिस हे। हव, ओकर नाम ला भुलावत हों, लेकिन दू झन गन आय रहिस, वहू मन देखे बर विश्वमोहिनी स्वयंवर ला। हव, त ओमन ना अइसना एकदम फर्स्ट सीट में बइठ गे नारद ह, एकदम फर्स्ट सीट में। ई डहन ले विश्वमोहिनी आही, फट ले मोला गाल हार ल पहिनाही, मैं ओकर राजा, वो मोर रानी, हो गे हमर कहानी, अइसे कहिके। हव, मतलब मोर बिहाव हो जाही अइसे कहिके गा, ओकरे बर तो रूप मांगे हे, अउ कहीं बर थोड़े। दुनिया के मन धन दौलत मांगथे, नारद ह भगवान के रूपे ल मांगे हे। अब कतेक होशियार कबे, अब इसने इसने ला बात के लाइन में छत्तीसगढ़ी भाषा में डेढ़ होशियार कहि देथन, नहीं गा? ज्यादा दिमाग लगा हे ता गा। अब बेंदरा के रूप, आगू सीट में बइठे विश्वमोहिनी आइस, अब ओकर विश्वमोहिनी अइसे देखथे नहीं, ओकर आँखी में भयानक दिखे। समझो, विश्वमोहिनी ह जब नारद जी के रूप ला देखिस, तब वो बेंदरा नहीं, वो बेंदरा ह, मतलब नारद जी के रूप ह वास्तविक में वो ह मकड़ी बेंदरा के हे, लाल बेंदरा के हे, लेकिन ओला का दिखे, गोरिल्ला बरोबर दिखे। गोरिल्ला देखे हो नी, हॉलीवुड फिल्म का? नी देखे हो तुमन, नी जानो। वइसने दिखे, बड़े बड़े भयानक गोड़ हाथ अउ मुंह कान अलकरहा बटेर बटेर के। हव, जेमन देखे तेमन जानथे बाबा, मोबाइल में आथे गोरिल्ला, अतेक बड़ बड़ गोरिल्ला। हव, वइसने दिखे। तब वो फेर उठे कुर्सी ले अपन, फेर वहां करके आगू उही डहन ले जही, अही अइसे कि फेर नारद ह ना, फेर ओकर ले उठ के ओती जाके बइठे लजरंग ले। हाँ बेटी, यही ढंग फेर टुप ले मोला पहिनाई, मैं सबसे सुंदर हूँ। त ये दू झन गन मन ना, दू झन गन मन देखत रहय शंकर भगवान के, ते मन मुसुर मुसुर हाँसे। ओ देख तो रे नारद एक नंबर दिखत हे। बोला उसने कही दे, ओ मैं वाकई में हर एकदम दिखत हँव, अइसे कहे नारद ह। त कभू चुंदी नी अइसे करे, तहू करे धर ले। सही एकदम गऊ नारद एक घम दर्पण में ते जाके देख, कतका खूबसूरत दिखत हे सीधे की। अउ हाँसे, दोनों झन हाँसे। हव, दोनों झन ह हाँसे, अउ दोनों झन हाँसे ना, जा तो एक कन तोर रूप ल देख, कतका स्मार्ट दिखत हे, जइसे कि के एक ले दू घांव, दू ले तीन घांव हो गे। ओला देखे ना, विश्व मोहनी ह देखे ओकर सकल ल, तो ओला गोरिल्ला नजर आए, गोरिल्ला जइसे बंदर भयानक एकदम। तब वो ठीक कइसे दिखत कि कइसे कर देगा मुंह ला, वो एती हे, ये बाबू बइठे तेती हे ना, त ओला देखे ना तो ओकर मुंह अइसे हो जाए विश्व मोहनी के, त कइसे रेंगथे रे उरहा धुरहा, ये माई लोगिन ह अइसे वाला गा। हव। मनीष अउ खुशबू डहान ले भगवान श्री राघवेंद्र जी के चरण कमल में 5152 रुपया श्रद्धा सुमन और संगे संग तकेश्वरी बढ़िया, तमेश्वरी, सॉरी, भाई बहन के डहार ले डिगेश्वरी, डिगेश्वर डहार ले 30 रुपया, पिता खोमेश्वर बढ़िया 10 रुपया, कुमारी गोपिका यादव 20 रुपया, अउ सबो करके 60 रुपया यादव और बढ़िया परिवार डहार ले मिले हे। संगे संग हमरो पेट मन कुरु मांगत हे। हव, अब तुमन खा खा के आवत हो नरियर ला धर धर के, नहीं गा? अब कोन जनी नारद के बिहाव होही का नहीं होही, रात भर में तेकरो सोचे लागत हे। हव, हमर व्यवस्था कुछ अजीबो गरीब हो हे, तेकर सेती हमन अजीबो गरीब कथा ल घलो निकाले हन। चलो, आधा अधूरा वाला ल अइसे कहिके। हव, नारद जी महाराज कइसे ये रेंगथे विश्व मोहनी ह, एती जाथों त एती कर देथे मुंह ला, ओकर जाथों त अइसे कर देथे मुंह ला, अउ कोन जनी में कइसे दिखत हों त ये मन दूनों झन नंदी भृंगी मन, महादेव के ओकर गन मन कहाथे, नारद ते अतेक सुंदर दिखत हस यार, वाकई में बाप रे तोर असन ये राजमहल में नइ हे कोनो, अइसे कथे। अरे बाप रे, अतेक सुंदर, ते एक घाव तोर सकल ला जा रे भाई, एक कन दर्पण में देख, बिड़ू, अइसे कि घूमो कहाथे। आजकल संगत साथी जानथस नहीं, अउ चना झाड़ बेचे का, अरे, तोर शादी होत जी फलाना, चश्मा वाला, ओ कति जात हस जी, ओ एक नंबर दिखत हस, अइसे कही नहीं, सालो दूसरा चश्मा पहिन लिए, अरे, ये मजा नहीं आथे, अइसे कहिके। ये हे, है ना भाई, आजकल आदमी चना के झाड़ बेचई घाने वाला ज्यादा पाथे। हव, नारद जी ला अतका किहिस नहीं, अब एक ले दू, दू ले तीसरइया घांव होइस विश्व मोहनी ह, ओला ना देख के ओतकी बेर तुरंत ना, ओतकी बेरा नारायण प्रगट होइस, अउ नारायण ह प्रगट होइस ना, विश्व मोहनी ह सीधा जाके ओकर वरण करिस, वरमाला डालिस, लक्ष्मी नारायण, यानी विश्व मोहनी ह नारायण ला वरमाला मा डालिस, अउ वो ह पति रूप में ओला स्वीकार करिस। अब ये मन दू तीन घांव कहात रहिस हे, मोला नी पहिनइस, जब भगवान ह खुद आइस त भगवान ला पहिनइस, अउ मोला ये दू झन कहात हे कि भारी खूबसूरत दिखत हस, जा आईना देख कहात हे, जाके देखिस गा अइसे। पहिली दर्पण नी रहय भाई साहब, पहिली तेल में, अइसन जल में एक ठन पात्र रहय, तेमे ना देखे अइसे, जेला छाया दर्पण या जल चित्र कहाय। आज भी वो हिंदी भाषा में ओला जल चित्र कहे जाथे। जे फिल्म या फिर फोटो देखथन एमन, वो जल चित्र कहाथे हिंदी भाषा में। अब आजकल अंग्रेजी में फोटोकॉपी, समझत हो नहीं? ये शब्द शब्द खेल हे भाई, शब्द ऐसे बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक औषधि करे और एक करे घाव। नारद जी ला इतना बुरा लगिस, आसमान गुस्सा, इतना गुस्सा काबर? नारायण कर ले जे रूप मांगिस, वो काम नी करिस। अब उही नारायण आके विश्व मोहनी ल वरण करिस पत्नी के रूप में। अब एती दू झन हाँसत हे, मजाक उड़ात हे, जा सकल तो देख, ते भारी हैंडसम हस, सुंदर हस। अब जाके देखिस, जाने गा, अब जाके देखिस, देखथे इतना भयंकर कुरूप हे ओकर रूप हा। भगवान बर आसमान गुस्सा हो गे, ओकर चंडी चढ़ गे नारायण बर। नारायण बर किहिस, नारायण तो विश्व मोहनी ला धरिस, अउ अंतर ध्यान हो गे। नारायण ह विश्व मोहनी ल धरिस अउ अंतर ध्यान हो गे दोनों झन। अब एती नारद जो हे, ओकर चंडी इतना चढ़ गे, इतना गुस्सा, आसमान गुस्सा हो गे। वो दू झन ला किहिस, जे ह भोलेनाथ के दूत भूत रिहिस, ते मन ला किहिस, जाओ तुमन ला श्राप देत हों, तुमन ह राक्षस योनि में जनम लुहू किहिस। अउ ओमन राक्षस बने हे भई, दोनों झन ह। जइसे जय अउ विजय ला श्राप दिस नहीं चारों सनत कुमार मन, वइसने यहू ल श्राप दिस। अब एती नारद ह क्षीर सागर बैकुंठ जाए बर निकलिस, अउ उही रस्ता में, बीच रस्ता में विश्व मोहनी संग में फेर प्रगट होइस नारद के आघू में, अउ कथे, हे नारद, कहाँ जात हो? अउ ओतका ल देखिस नारद नारायण ला, तो ओकर आसमान क्रोध, काबर ओला गारीच दे बर, श्रापे दे बर वो क्षीर सागर बैकुंठ जावत रिहिस गुस्सा में, अउ उही आधा रस्ता मिल गे नारायण अउ विश्व मोहनी हा, त कथे, जा, जा, मैं तोला श्राप देत हों प्रभु, मैं तोला श्राप देत हों, जे स्त्री बर मैं मरेंव, एक दिन तहूँ हा एक दिन स्त्री बर रोबे, अउ जे बेंदरा के रूप दे के मोर हाँसी ठिठोली कराहस, उही बेंदरा भालू तोर काम आही, जा मैं तोला श्राप देत हों, अइसे किहिस। अउ मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे। अब इही करा नारायण कथे, एवमस्तु किहिस, ठीक हे नारद, तोर श्राप मोला फलित होय, मोर ऊपर घटे, अइसे कहिके ओहा श्राप ला स्वीकार करथे नारायण हा। अउ आप देखे हो भविष्य में उही हा राम अवतार जनम लेके, राम अवतार गा, राम अवतार जब जनम लेथे, त इही नारी बर जंगल जंगल राम जी ह भटकथे, इही नारी बर राम जी ह चार असुर बोहा के भारत ले श्रीलंका, लंका म जाके चढ़ाई करथे। अउ उही काकर बदौलत? बेंदरा अउ भालू के सेती, वानर के सेती। मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे। आवन दाई ददा हो, एक भजन गाबो, आरती गाबो, ओकर बाद घर जाबो। बोलिए सियावर रामचंद्र की। लखन सिया रामचंद्र की जय। अजी मतलब के इस दुनिया में कौन किसी है, और धोखा वही देता है प्यारे, जिस पे भरोसा होता है। अरे कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कोई तोरे जोगी बन गे, कोई तोरे जोगी बन गे, कोई बने कसाई। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कोई जाए रेंगे रेंगे, कोई रोटी खाए ला, कोई जाए रेंगे रेंगे, खाना ला पचाए ला। रेंगे रेंगे खाना ला पचाए ला। कोई तोरे गुन ला गाए, कोई तोरे, कोई तोरे गुन ला गाए, कोई करे बुराई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। कोई पाए बंगला गाड़ी, कोई हे भिखारी, कोई पाए महल अटारी, कोई हे लाचारी। कोई पाए बंगला गाड़ी, कोई हे भिखारी, कोई पाए महल खजाना, ककरो लाचारी। कोई हंसे नाचे कूदे, कोई हंसे, कोई हंसे नाचे कूदे, ककरो घर लाई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। कोई तोरे गुन ला गाए, कोई तोरे गुन ला गाए, कोई करे बुराई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। हाँ, कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई। बोलिए सियावर रामचंद्र की जय, बोलिए लंबोदर महाराज की जय, बोलिए आज की आनंद की जय।